चाय बणावे ने घरों रे, तो नैनो टाबर वे जको ढोळो फोळो तो करी, टाबर है तो हजमे नी। का तो चाय खोंड आळो डब्बो ऊंधो करी, का कांई अलमारी में कांई आळा में जीरे रो डब्बो पटकी, हमें रसोई में तो हते वस्तु है। जण उणी माँ कही, ए रोंड। वाह, सही है। मने एक आदमी कह्यो तो मैं गौर करन देख्यो, बिल्कुल सही है बा। ओ बोल पलटो, क्यों? इने मूं बताऊं। देखो, टेम टेम री बातों है, कणो बोलियोड़ो बोल फळी। तो थारे बच्ची उणने बापड़ी री अजे हगाई नी करी, नैनी है, थे पहला ही उणने रोंड वणनो हराप दे रियो। ओ बोल छोड़ बा, घणो खराब है ओ बोल। अन पसे घणी वार एड़ी वे, कोई सती लुगाई वे न उणने मुंडे मूं निकलियोड़ो बोल एड़ी टेम आवे तो उणने रोंड होणो ही पड़ी, कोई नी रोक सके। इण हारू ओ बोल बा मत को, कांई बीजो कह दो इण जगह, पण रोंड मत को। हाँ, हकीकत कह रियो हूँ। मने एक जणे कही बा के इण माथे गौर करजो, मैं करियो, बिल्कुल बात सही निकली। मैं उण सुबह कही, मैं थारी बात तो सही है। तो इण हारू, ओ तो है थोरो काम, ओ इयों रो नी। अन घर में आपो रे मुंह को हकरी भाषा ही वापरणी है, गालों क्यों बोलणी? अन एक ए नोम बंटी न अंटी, ए कांई नोम है? नोम कांई काळ पड़ियो रो नोम रो? कोई भगवान रे नोम माथे नोम राखो, देखो उणने बाने भगवान रो नोम तो आई दो वार मुंडे मुंह। ए एड़ो एड़ा नोम राख रिया बा दादो ने नोम ही नी आ रिया है। अने माइतर कांई कांई रोम जणे, किन्ने किन्ने ए दवे जणा रे, ए पड़िया टीवी और में, ए हीरो है नी है। ए हीरो नी है, ए तो कसरी पट्टी है। हीरा तो ओरिजिनल अपरा सीमा रे माथे ऊभा है। हमें उठे बर्फ रे मों बापड़ा कळी जुड़ा राइफल लियो ऊभा है। ए हीरा ए नी है, काला मती बणो यों देख देख। ए बे तीन दड़ियों।